अरे की कान पगमा छमथ पटिका हाथे राई फलवा अरे की पूरा जिला जवार मेरे पगली तोरा यरवे के चलवा लेकिन भैया के एगो का नाम बा अरे की गुंडा पे कौन ते फौकता रे आ गरम मिजाज में ते लौकता रे बोल ना बोल हमारा में कोनो कमी है भैया कोनो कमी बा हो देखे में ठीक ठाक बोल नहीं बनी बियाह शादी होइए गइल बा लइका फइका सब होइए गइल बा हमारा खाली सीधा लइका है लाइन में कहां मिली अरे की बोल ना बोल हमारा में आ कौन चूक लागेला भैया अरे साउथ के हीरो वाला लुक रखेला हो साउथ के हीरो वाला लुक रखेला यार हमार में बंदूक रखेला साउथ के हीरो वाला लुक रखेला यार हमार में बंदूक रखेला साउथ के हीरो वाला लुक रखेला हमार में बंदूक रखेला गुंडा पे कौन ते फौकता रे गरम मिजाज में ते लौकता रे गुंडा पे कौन ते फौकता रे गरम मिजाज में ते लौकता रे बोले ना बोल हमारा में बोले ना बोल हमारा में कौन चूक लागेला यही होता है कर्म मैंने आप लोग को ये देखिए मेरे को फिर से मिल गया अरे कि साउथ के हीरो वाला लुक रखेला साउथ के हीरो वाला लुक रखेला मतलब ऐसा ही बैठ के काम चली अरे थोड़ा आइए मामा की शादी है झूमा जाए इसीलिए तो हम नीचे आ गए क्योंकि देखिए मंच बहुत बड़ा बना दिए हैं हाँ बड़ा बन गया है तो इसीलिए हम नीचे आ गए कलाकार ज्यादा है अरे साउथ बालू माफिया डिहरी अरे सब बड़े भाई लोग अपने सब माफिया ही ना है जी अरे कि साउथ के हीरो वाला लुक रखेला साउथ के हीरो वाला लुक रखेला यार हमार में बंदूक रखेला साउथ के हीरो वाला लुक रखेला यार हमार में बंदूक रखेला ऐसे पैसा फेंकल जाला पागल करब काहे बार हमरा के साफ हम डिस्टर्ब हो जाए हाँ हाँ भी शुरू भइल ना नहीं जो भी पैसा है अगर लेना ही है तो प्यार से किसी को दे दीजिए नहीं तो मारा मारी हो जाए अपने में ना कोनो बात ना अरे वो खुशी है तू 2 कट्ठा हमरा के नामे कह दो हम मना थोड़े ना करो हाँ नारायणपुर खराब थोड़े ना बड़ा बढ़िया जगह बा सकटी के लिट्टी चाय पियल जाए बहुत बहुत धन्यवाद भैया अरे कि 4 जिला में बोल तूती के कर मजाल बाजे तूती 4 जिला के कर मजाल बाजे तूती पूरा शाहबाद में कहियो घूमी हो हमार ना खाली नमो आई बाबू साहब लोग के धली हो परखंड हो या जिला परखंड हो या जिला खाली 4 जिला में शाहबाद में कहियो रहिए कोनो परेशानी होके ये लोग ऐसा भाई हलो ऐसा बड़ बड़ भाई हलो कि कहियो आप रहिए एगो फोन कर दीजिए ये लोग हमेशा तत्पर रहते हैं ओ 4 जिला में बोले तूती के कर मजाल बाजे तूती के कर मजाल बाजे तूती ऐसन ऐसन गुंडा के ऐसन ऐसन गुंडा के हम कुक रखिला अरे
तो साउथ के हीरो वाला लुक रखेला, साउथ के हीरो वाला लुक रखेला यार हमारा, साउथ के हीरो वाला लुक रखेला यार हमारा में बंदूक रखेला, साउथ के हीरो वाला लुक रखेला और कौन हमारा में बंदूक रखेला, साउथ के हीरो वाला लुक रखेला यार हमारा में बंदूक रखेला। पवन भैया हमारे ये न है बहुत कम लोग के हमने की स्टेज पर ना लोग के गानों बजावे के भेजा तो बहुत दिन बाद भेजल ना, लेकिन अर्जेंट में भेज देवे ये बजौले रहलन कि राजा जी के तू बड़े मामा